अब आन ला का कहिबे? तुंहरे घर टूरी के चक्कर, ओ बगल गांव के टूरा संग चलत हेवय। ए सुन ना बेसिया, तैं आय बाय मत गोठिया, हाँ। का हुदरे असन गोठियाथच ओ? सही ते सही कहत हन। ए दे, इही खेत ताय भौजी, ए साल नवा ले हों तेन। अई, इही खेत हरे गा? हाँ भौजी, हाँ, इही खेत ताय। अई, भारी हिम्मत करे हच गुड्डू। 6-6, 7-7 लाख के खेत ले डरेच। अउ यहाँ अपन बाई ला गहना गुटी पहिना डरे हच। हिम्मत कहाँ ले करतेन भौजी? हमन गरीब आदमी, हमर मेर कहाँ के पइसा आही? अपन एक ठा किडनी ल बेचे हन, तब खेत ल ले हवन। अई, हमरो घर तोर भैया कहत रहिस गा कि दू ठा किडनी हवय, तभी एक ठा किडनी बस में काम करत हेवय, अउ एक ठा किडनी सोझे परे हेवय, त ओला बेच के खेत ल लेते नइसे कहत रहिस हे। ठीक तो सोचे भौजी, ले लेवन ना। अरे लेबू तो कहत हन गा, लेकिन हमर घर टूरा हे ना, कहाँ खेत ल लुहूँ गा अइसे किथे, तेखर मोर बर आईफोन ले दे अइसे किथे। ओ का निपोर चांदी उतरे इंस्टाग्राम, ओम रील्स वीडियो बनाहूँ किथे। चला चला धान लुआ, लुवत लुवत बात करहा। हाँ तो वो लुबू तो, थोकन गोठिया घलक नइ देवच। चला भौजी धान लुथन, लुवत लुवत गोठियाबू। हाँ गुड्डू, हाँ, हाँ। आ हाँ, तेखर ले हंसिया में कोथा ढार नइ हे। हमर घर सियान ला कहत एक हफ्ता होगे, हंसिया ल फरगवा दे जी, फरगवा दे कहिके, फेर फरगवाए के नामे नइ लेवय। अई, हमर घर गुड्डू के बाबू ला एक पीत बस केहेंव, हंसिया ल फरगवा दे जी कहिके। ओ 1 घंटा नइ लगिस, फरगवा के लान दिस। अई, तोरे गोसइया ठीक हे वो? त कइसे नइ रही वो? ओला हम दबा के रखे हन त। अई, बढ़िया हे वो, अपन डउका ल दबा के रखत हे। तेखर ले हंसिया म हार खा गे मैं। ढंग से लुवाबे नइ करत हे। ए, खचाखच, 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 खचाखच। देखबे पाही ला मही सबले शुरू पहुंचाहां। पहुंचा ना दई, तोर हंसिया म धार हवय त। खचाखच, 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 खचाखच। ए, सुन ना दीदी, का साग खा के आए हच? का साग खाबो, गरीब आदमी, उही मुरई भांटा साग खा के आए हन। उही पदेन पदेन बस्साथे ते वाला मुरई हो। अई, तोला बस्सात होही पदेन पदेन, हमला नइ बस्सावय। बस्साथे वो बस्साथे ते कहीं कहिले। बस्सान देखो, हमन खा लेथन गरीब आदमी। तुमन कहाँ खाहा मंडल आदमी? भई के छोड़ ओती के बात ला। हंसिया रोगहा ल फेंक दे, तइसे मन लगत हे मोला। ढंग से लुवाबे नइ करत हवय। माइंड खराब होगे आज मोर। ए सुन ना बहिनी, ओ बीच पारा के एक ठा बात ला सुने हच? का बात हे बहिनी, हम तो नइ सुने हन। सुन तोला बतावत हंव, फेर कोनो ल मत बताबे ना। अई हम काला बताबो, काला बताए बर जाबो नारायण पारा? ओ बीच पारा के ओ सुखनंदन। हाँ, हाँ। ओखर बेटी कोन टूरा ल धर के भागे किथे। अई आजकल के लइका मन ला कीरा परत हे वो। आजकल के लइका मन दाई ददा ल नइ झमेलत हे। ओ का ऑनलाइन के चक्कर म मोबाइल धर धर के सब टूरी टूरा बिगड़ गे हे। हाँ बहिनी, सही किथच ओ। अब आन ला का कहिबे? तुंहरे घर टूरी के चक्कर, ओ बगल गांव के टूरा संग चलत हेवय। ए सुन ना बेसिया, तैं आय बाय मत गोठिया, हाँ। का हुदरे असन गोठियाथच ओ? सही ते सही कहत हन। का सही हे बेसिया, हैं? का सही हे? का सबूत हे तोर मेर, हैं? का सबूत हे? अरे चुप ना भौजी, तुहू मन ह। नान नान बात म झगड़ा होवत ह। चुपचाप धान लुआ। नहीं नहीं गुड्डू, एखर जादा होवत हे। बिना मतलब के मोर टूरी मन के चरित्र म दाग लगावत हे। का दाग लगावत हन, हैं? का दाग लगावत हन? पूरा गांव भर म हल्ला होगे। जादा बात मत कर बंचक, नहीं फेर इही में तो घेंच ला काट दहां। अरे इखरो झगड़ा हे ना। बेसिया नहीं तो आज तक होगे, कोई मोर बेटी के बारे म कुछ गलत नहीं बोले हे। अउ आज तैं मोर बेटी के चरित्र म दाग लगावत हच। बेसिया तोला तो आज छोड़ंव नहीं। ए ले ले। ई दई, छोड़ ना वो, छोड़ ना वो, मोर चुंदी कस भले, छोड़ ना वो। अउ तब बेर बेसिया, हैं, आले, आले, अउ तब आले, आले। छोड़ ना, छोड़ ना वो, कस के पिरात हो। ई दई, ई दई, छोड़ ना वो। त संगवारी हो, इखर झगड़ा चलते रही। त संगवारी हो, कंटेंट नहीं मिलत, इस तरह वीडियो आला जला बना दे हन। बाकी आप मन ला वीडियो कैसे लगिस, चल नीचे कमेंट बॉक्स में बताहू। अउ अच्छा लगिस तो वीडियो लाइक कर दहू, अउ चैनल में नवा हो, चैनल सब्सक्राइब कर दहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। ई दई कस के मार दे रे बेसिया।